बतावा धान में पिहका लाग गइल बा। आज भुसुड़ियो लाग गइल बा सन हमरा धान में। अब बुझाता कि दावा लियावे के पड़ी। बे दावा के ना होई। आता ना है पिहका लाग गइल बा धान में। याद आवा तो पइये ही कल जाई। खेती कइले ले का फायदा बा हमारा? बताव एकरा में दावा हमरा मारे के पड़ी। अवरी आदमी में लागल बा कि ना? करतला हो अरे तू भाई। अरे भैया हमरा में पिहिका देखतला लागल बा ना। अरे भैया ऐसा ही हमरो में लागल आ बड़ी भुसुड़ी लागल बाली सब। देख ला हाँ हाँ दवाई दिहल जरूरी बाटे। एकदम ना चले के तब कल कर अगर लमनी के दवा लियावल जा। हाँ काल एकदम दवाई एकदम ना दियाई। अरे हमरा धान में देखत कि 5 बीघा कतरनी बा हो। ऐसन के पिहका लाग गइल बा हम का करी? अरे भैया दवाई दिहल जरूरी बा। एकदम ना हाँ एकदम दवाई चल तो कल लियावल जब दवा। हाँ चल का चल तब कल कर अगर बाजार में हमरा चले के शाम के। ठीक बा। का रे बबुआ का भाई बूढ़ा हूँ नहीं खन लौकर खेत तरह घूमे गोइल जन तना हुआ सुबह से खोजत ही जे गोइल ही है नोनी घूमे ना तू ना देख रे ना बताओ अब कहाँ कहाँ जाएगा खेतों में होइहन कि ना होइहन कहला है कि कल दवा आने चलल जी ना सवेरे ही खाओ के। ना खाली तब दवाइया लेके हाँ। आ 10 बजे घरे चलावल जाई। ठीक है बात तब सवेरे ही चलल जाई। पैसा व्यवस्था कैले वाला हाँ बा पैसा घर है। हमारा कहा तनी घटी पैसा ना तो हम दे दे भाई क्या पैसा ले ले बने देखा तला ना। हाँ तब मर्दा ढेर ना पैसा घटे। के कमी नहीं खे। हाँ तो तो चलो औरो कहीं पैसा दे दे देखा खाली रुपए है। हाँ तो ले रहा हाँ तो दा ढेर ना घटी ठीक बा ठीक दू बा, चार ठीक बा। 10-20 रुपया घटी। अच्छा अच्छा हम दे हाँ। दे ये बात नहीं है। चलो ठीक बा। सुन तला भैया कह का कहतला? अरे एगो औरत लौकतिया कि लड़की ही बुझाते नइखे। ए हां देखबा तब ना पूरा नजर में टिकाबा। बुझाता कि तो हरे मलकान मतलब मलकान तो पूरा माया सूट उठ का पहिरे। हाँ अरे अरे आजकल का जमाना जानता ला। आजकल जवाना में हैरान हो जावा तो कौनो तो हम न तो लिखा। हाँ तो जवान की तक बुढ़ाइल बाली। हाँ भैया बा चल तब का जी हाँ क्या कहतलू? हई खेत घूमतनी अरे नहीं खुद देखा तो पिहका धान में लाग गइल बा। हम कल जाई सवेरे दवा सब आने। कोई गइल कर अगर सामान लावे तो सामान ने हमनी तो के नौरत ना करम जी ना तू हो कल चल जा पैसा के व्यवस्था कर देब ना। कल तू हो चल के अपन लिया है जौन बुझाई तवन नवरातन तू हो कल ही ई बात नहीं है कि न करी। अरे देख कहाँ रही इतना अरे देखा तो लुआ धान में पिहका लागल बा भुसुड़ी दिन लागल भर बा जे सब। रही नाही आवत न कुल खेत घूम के चारू ओर तो टाइम लगबे न करी। अरे देख तालू भाभी हई धान में पिहका लागल बा। ई धानवा में दवा दवाइये से ना ठीक होई। हम कुछ नहीं जाना हमरा अभी जाए के बा सब कोई जाता हम लोग जाए के बा। तारा धान में हमरा पिहका लागल बा तारा बाजारे लौकता। हमरा पैसा दिए हम अभी जाई चलो तो व्यवस्था ओकर बनाई तो तारा के दियाई। हमरा अभी चाहिए तो चल घरे ये जी सिवान में पैसा ले ले बनी। हाँ तो चली हाँ तो चलो आवत नहीं हम तारा भैया संग का करो हम तारा संग ही चलत चल। हाँ चली चल चल रे एक हरता तू भैया हाँ क्या कहतला भैया? बड़ी तई तारा के बोलतिया डांट अरे क्या करबा भैया आजकल के मेहरानुए के जमाना न बा। नीतीश के सरकार में मेहरानुए के ज्यादा जमाना बा। बड़ी चका लागत। अरे भैया तो तू का अभी बात कह देला। चल चल पहले दावा लिया बा। आओ मर्दे बड़ा लीडू पर होई जुआ। हां यार कौन रही तो रे? तेरा हई हमार रही यार हमार लड़की रही लड़की चल खेले का चल चल हां रही इतना हमार रही चल बढ़िया खेले का पहले चल तो धरा जा। धरा चल क्या खइले बानी हम 20 रुपया देले बनी। धरा हो लो हई हमार हाथ ना लो ला हमारे इतना बा देखा जागुल हमार। ना अभी का चल रहे अभी हम चल रहा ना इनकर हो गई। हां चल हाथ ना हई हमार रही। चल धरा ए हमार आई 500 रही खाता ना। तू कितना धरता ले रे हमार भैया हाथ ना बोले। हां चल
फिर दान इहो मार ले होई। गोई हाँ चल हतानान की पारी रही तोहार होता रही तो हमार देखो 1000 रही। तोर कितना रही? हमरा 500 का धर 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 बोल रे तोर तोर ना भाई हमार हो गइलन की चल हाँ चल फिर धर बनी हताना धर चल आओ हम देख मारो तनी 2000 रहा। कहाँ गइल बड़न रे रहू ए जा अरे मर कहाँ गइल बा नकिया के बेटा आज कहत रहे कि मार्केट ले जाई अब देख हौ जुआ खेलता जीत लेनी इतना में अरे तक हाय हमर होई। जीत के भागत रे। अरे रुक छोड़ काहे जीत के भागबे तू अरे का कहत लू बोला ना है ये का करत हवे अरे जुआ खेलत रही जीत ले बनी कल तारा बाजारे जाए के रहे ना तो जीत लेनी आज पैसा तोरा बुझात था नहीं के कुछ का बुझात नहीं खे दवैया कल मरा जाई सवेरे अभी एबरा घाम रहे के चलते है हम ना लइका के कपड़ा उपड़ा नहीं के खरीदाई सब हमर किना जाई सामान सब नहीं किना के जाई रुपया खरीदाई जिता गइल बा आ लफुअन के साथे बैठ के जुआ खेलत हवे आ हई बुढ़ावा के साथे ए खरपतुआ भैया का भैया अरे तो तार मलकाइन तो स्टाफ लागतली हो अरे साफ लगता नतिया है। बोलबे अरे हम भाभी गुने बोल देला हई भाभीए न लगबो ना बोलब काहे खिसिया गइल बालू ठीक बा, दवाई ठीक। काहे न डलावे आज अरे दवा दला जी कल सवेरे चल तू आई पैसा जीत जल्दी लेले बानी खड़ा हो। हाँ चला चला हम आवतन चला तू ना चलो चलो ना हाँ तो चला अभी चल साथे हाँ हाँ दम साथ ही चलतन चला नहीं तो हमरो के हार जो सहारा के यही ना में। हारब चला अरे भगबे रे का करी भगबे पैसा जीत के धर। काल खेलल जी काल खेलल जाई आज कम आज तो लेके आवा लफुअन के पैसा तो काम बा पैसा रोज लेके। के कहाँ पैसा ले ले बोला लफुअन सारा के जिता पैसा। गुला जता जाता रुपया दिखावा बैठ ना बैठ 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 अरे पहले अरे रुपया आओ ना, दिखावा खेल ना, ना, ना ये पहले बैठ अब बैठ। जिता हमार गुला मर्दा के तो भगावत हवे अरे सुन ना वाह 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 ना ना तू रुपया पैसा पहले वाले दिखावा अब पैसा आप खेलते हैं, हम पैसा हाँ तो बतियावा। धारा धारा पैसा पहले दिखावा बैठू, पहले बैठू अरे पहले पैसा बैठू। दिखावा हाँ दिखाओ तो पहले तो ना बैठ। बैठू। हमने दावा मारे के बाप ना खेला छोड़ दा जाए दा अब कब ठीक ना है, जो भैया ना जो, खेलो, जो, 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 जो। जाए दे हाँ, चलो जो, चलो चलो के जो जो आ इंदा अब से मेहरानू की तू तोरा काम कोनो है। काम हाँ, धंधा हाँ, नहीं तो तारा कहला में आए रहो ना ना। ना जो जो काम रहने अगर वाला एक मौगी के बनिए कलम ना के रहता तो तारा कहला में रहो मौगिए आ, खाए के तोरा। दी तब के तू खाए के देबा हमनिए के जीता ले बड़ा हमनिए हाँ के तो रुपया तार बा जिता ना। गुन तो अब का करबा अब जिता ना गइला सुन ला सा हां आज के बाद एकरा के ना खेलावल जाई हाँ आ तू ना खेलाई कहता, बसन ठीक तो कहता। टंगरिया तूड़ दे जा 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 टंगरिया तुरत रहिया वो करे हमनी के हमनी के टंगरिया न तू चलो चलो हम जीत ले बने समझावा 2000 रुपया जीत ले बने अतना में हमने कतना बड़ा बरियारी चलो अपने से आई रहे अपने से आई रहे खेलत रहे जजुआ के मारा चलो हमन के काम हो गई एकदम तारो के खरीदा जाई सब